नीला काली भद्र काली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। अरे किशोर बाना साजबा अरे नगला में आवाजबा कि फिर भी ये मैया हमारा तोहरी पनाजबा कि फिर भी ये मैया हमारा तोहरी पनाजबा। वाह क्या बात है। एक बार जेकरा भी माई से प्रेम बा जेकरा के माई दू गो हाथ देले बड़े एक बार माई के नाम पर दोनों हाथ उठा के जयकारा बोले के बा। हां जेकरा ना चारों बगल से हेने से भी काहे मौसा तो लोग के माई से प्यार नहीं के सब कोई उठाओ हेने से पूरा लोग सब लोग जेकरा माई से प्यार बा गोड़ उठा ली। प्रेम से बोली सच्चे दरबार की जय बोल शेरा वाली मैया की जय। आई हाउ दक्षिणा ला कौन दबाता काहे ओने माटी गिरा मुखिया जी सुबेरे चाटल माटी हने गिरवा दे। अरे ना एगो बड़ा विशाल गगन के गाना हिट कइले रहल ओके खातिर भाव में आवे के पड़ी गमछी दी हई रंगी आ जाए 82 अंडर में आ जाए लेके भागिया मत भाई सही में। बाप रे बाप कहिया खींचे लए भाई का करबा साटा से फुर्सत मिली तब न खींचे। खाली खिचड़िए के लागत खिंचाला कौन है ना आगे हम कह देनी बहुत सेंट होता ऐसे कहे। अरे गोल लगत नहीं है भौजी जा भौजी आ बेटा तोर भौजी कहिया से प्रोग्राम में घूमे लगली रे। अरे नवरातन आइल बा सोचा तरी कुछ कमाली तबे नु मेला करे तो यही मुआ से भैया के प्रणाम ना कल छछा दर्शन मिल रही चिंता मत करो। ए बाबूआ एगो औरत के पति प्रदेश में बाड़े। अरे कौन पति चाय पति मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति पति अब एउ थथरई के कोनो उपाय बा बाबे भातार बुझल कलमुआ राजा जी उहे राजा जी भी प्रदेश में बाड़े औरत अपना राजा जी के लगे फोन लगैले भी लगाई फोन हेलो हेलो ए राजा जी काहे करे जा और गोड़ छुके गोड़ लगत तू कुछो छुके गोड़ लागला। हां माने कुछ छुकला ए राजा जी रुआ कहां बनी ए कंपनी में गोबर उठावता रवजिया तनी रुक के हवा तनी कंपनिया के टावर पर चढ़ी न सोचा तनी चिमनिए पर चढ़ जाई लेकिन सीढ़ी बहुत कम बा। हाय हाय सुनत तनी कि रोवा घर ही आवतनी। हां हो आवतनी ते एगो हमर काम कइले है ई राजा जी औरत कह तरीका हाय हाय बउआ अरे की अवतार कोई के नौकरिया ए राजा जी अरे बन रहा पोता बन रहा आई दू जानी पापा का परिलू काहे खती है आज वाला गोबर उठावे माई के भजन में डांस कइला से दूगो फायदा बा ऊपरों का बन रही नीचों का यानी कि सुहाग बन रही है नीचे का बेटा बतर बन रही। अच्छा ये सब दीपक भैया के डिपार्ट के आदमी हो। दीपक भैया अरे की अवतार कोई के नौकरिया हाँ ये राजा जी तो जाके की न लिहो तू बजरिया ए राजा जी अरे का तो कुसुम रंग सरिया राजा ब्लाउज को कर कुसुम रंग सरिया राजा जी ब्लाउज को करिया राजा कुसुम रंग सरिया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी कुसुम रंग सरिया राजा जी ब्लाउज को करिया राजा। बोल सच्चे दरबार की ये कहे का बा कुसुम रंग सरिया राजा जी सच्चे दरबार की ना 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 अच्छा तो हलो जा इला हलो तहर नाम का हो तनीषा
आई बाप रे बाप आई बाप ए रुक रे हमरा तो बुझाई लगे हम 2 बरिस के जन लड़की है वो बोलती है। अरे बाप ते इतना काहे कोहरत रे अरे सब लोग एकरे पर पड़ल भाई तुम सब यहाँ ना अच्छा तार का नाम तनी हिसाब से बोल खइले नहीं खे तेज बोल तनीसा। अरे बाप रे बाप अरे तनीसा। छाती फटत है दादा इंग्लिश में बोलती है का ऐसे नु हेकर बाबूजी दिन भर रहले निशा में तहार का नाम हो प्रिया। अरे बाप अरे करतना हमर छाती फटत है दादा तोर छाती फटता तोरा बाबा को छाता फटता। अच्छा नाम बड़ी सुंदर बा तो लोग के काम भी तो लोग के बहुत अच्छा सुंदर बा बा लेकिन कहे के बा हमनी के माई के बुलावे के बा लइका माई से का कहत रे अरे किसी राव में हो जसहैया ए माई हो अरे तसुरवा में हो जसहैया तो पार कद भवर के नैया तो बीड़ा वाली मैया हो जोता वाली मैया हो वाली मैया हो तो जोता बीड़ा वाली मैया हो तो जोता वाली मैया वाली मैया हो तो जोता वाली मैया हो वाह सुरवा में हो जसहैया सुरवा में हो जसहैया पार कद भवर के नैया तो ए जो डिश भी रेक लागी कैसे तपार को भवर के तबीड़ा वाली मैया हो तबीड़ा वाली मैया हो तजोता वाली मैया हो तबीड़ा वाली मैया हो तजोता वाली मैया तबीड़ा वाली मैया हो तजोता वाली मैया हो क्या बात है या जी के पाँव में बाजे पे जंडा झुन मैया जी के पाँव जब जाता झन पहिनिया तबे हमरा गाँव जब यही साथ महिनिया बाजे पे जंडिया झुन मैया जी के पाँव में बाजे पे जंडिया झुन मैया जी के पाँव जब यही साथ तबीरा वाली मैया हो तसेरा वाली मैया हो तबीरा वाली मैया हो तसेरा वाली मैया हो लइका और माई से का कहत रे अगर अच्छा लागत हो तो एगो ताली बजाई लो तो बजाई लो वाह क्या बात है लइका माई से का कहत रे कि तोहरे दुआरिया पर अरे लागल बाविया सहो जनतानी करबू नहीं मैया निराश हो जनतानी करबू नहीं मैया निराश हो जनतानी करबू नहीं मैया निराश हो एकरा के मुड़की लेके आम तो बड़ी मजा है लइका माई से का कहत रे कहत रे तनी ले लो तो हम लोग करतम रह जाई का लोग के बस के नहीं के मार दे के बोल दो ऐसा मारो कि आटा फैला हो जाओ हां चोकर फैला हो जाओ हेलो और आई राजेश चाचा जी के तरफ से 500 रुपये हमारे अकाउंट पर आ गई वहाँ के अभी बाहर बनी तो चाचा जी के जब कहाँ है छूटा था कौन माइक था बैटरी खत्म हो गई लागत का तारा का देख हेलो तनी पानी लिया के पहुंचाता है जब मंच पे हेलो पानी अरे रोबा का देख के कौन चीज खत्म हो जाई तब